नुए दिमाग खराब करी रही है इन्हें बातां लेकी, और कोई काम तो है कोनी। मन्ने थारे ते कही के है जब? कसर के छोड़ राखी है, एक ही चीज के पीछे पड़ के बैठ गई। मैं मेरा काम धंधा देखूं अक तन्ने देखूं मैं? तो सही गलत भी ना कहूं के? तन्ने घणा सही गलत कहणा आवे के? तन्ने मेरा कितनी टेंशन है दिमाग में। फिर थोड़ा बहुत टाइम तो घर ने भी देना चाहिए, किसका? बाबा, मेरे बस की कोनी इतना टाइम देना। मैं ऑफिस आले ने टाइम दूं अक तन्ने टाइम दूं? तो बस काम में काम जरूरी है, बाकी घर में आदमी नुए हांडे हैं। जो खाण है ना, और कोई कोन देखी जावे, काम भी जरूरी हो इंसान ने। या गृहस्थी नुए कोन चलदी। तो गृहस्थी एकले रुपया ते भी ना चलती श्याणा। तो क्यां गेल चलेगी? जब घर में आदमियां की कदर ना होगी, तो के करोगे गृहस्थी का? मैं बताऊं, पीसा के बिना रोज जूत बाजेंगे, लाले हो जाएंगे एक एक चीज के। पैसा में माँ बाप ले आओगे के बहू ले आओगे, नू बता दो मने। तू इब ज्यादा बोलने लाग रही है, और दोबारा या बात कही है ना, तो मन्ने हाथ ठाण पे मजबूर कर देगी। तो तमने बस रपिये रपिये दिखे हैं, यो भी कोई मतलब होया के? भूखी मरना चाहवे के? वे बालक होंगे आगे, उनने के खुआओगी? सै किबे जवाब उस चीज का? उनका भविष्य अंधेरे में पड़ा रह जाएगा। हांडेंगे नुए सरकारी स्कूलां में धक्के खांदे। हो लिया। ठीक सै, उनका भविष्य बहुत बढ़िया हो जाएगा जब आप 24 घंटे काम के लागे रहोगे। घर में कौन है, के करे है, कित जावे है, कित आवे है, उन चीजां ते आपने कोई मतलब ना होगा। उन चीजां खातर है ना, घर में माँ बाप सै और तू है। मन्ने बाहर की टेंशन बहुत सै। तो बालकां की संभाल भी करनी पड़े है। नू कोना उनके हाथ में रपिये धर दिए, वे आप पे रोटी खा लेंगे, आप पे पानी पी लेंगे और आप पे बड्डे हो जाओगे। तमने घर में के टेंशन है? रोटी बलगी, चून खत्म हो गया, चीनी खत्म होगी, दूध ल्याणा है, यो करणा है, वो करणा है, बस। ना। मेरे गेल्यां चाल के देख एक बारी, बेरा पाट जा तने। काम कुकर होया करे। अपना काम सब करे हैं, म्हारा काम घर का है तो हम घर का संभाल रहे हैं, और थारा ऑफिस का है तो तमने दोनों काम अच्छे तरीके से संभालने पड़ेंगे। ना, घर संभालने खातर तू छोड़ राखी है, घर संभाल। मेरा काम है बाहर तै कमा के ल्याके देने का, इस तै फालतू नहीं। बस आदमी का काम इतना ही हो है कि उसने कमा के घर ने दे दिया, उड़े ही उसकी जिम्मेदारी खत्म। इब के चाहवे तू मेरे पे? के चाहवे, नू बता दे। मैं नू चाहूँ, थोड़ी बहुत देर माँ बाबू ते बैठ के बात करो, उनके दुख सुख की बूझो। मेरे धोरे किसे टाइम तो बैठ के बात करो तम। अरे क्यां तै ऊंचे ऊंचे बोलो सो? लोग सुणे सैं गलियां में खड़े होके। या सुणवाण लाग रही रे, मैं कोन सुणांदा। नू कहे मेरे धोरे बैठ के बात कर, इतना टाइम हो र्या ना, फिर क्यां ने मन्ने ओड़ा ऑफिस में धक्के खाणे थे। बेटी, जब घर नहीं बैठ जाएंगे तो काम किस तरह चालेगा? तन्ने बेरा सै नी इस बात का? देख, निशा तन्ने भाण बरगी राखण लाग रही, तेरा बाप बरगा रहा सिर के ऊपर सुसरा, अर माँ रही, तन्ने किस चीज की कमी सै, न्यू तो बता दे लाडो। तो रोला तो यो ए सै माँ, कमी किसी चीज की कोनी, फिर भी मेरे पाछे पड़ी रहे है। भाई कोई बात ना, जा संभाल ले काम, सवेरे सवेरे मूड खराब नहीं करया करे, सारा दिन न्यूए रहेगा। कर दिया रे, और इस तै फालतू के करेगी? जांदी ऑफिस में किसी न किसी का रोज जूत बाज जाएगा। तन्ने बेरा ए सै बेटी, आजकल आले मायग तो दुनिया भरी सै, के करेंगे बता, हो जाएगी किमे, फिर के आड़े भीतां बड़ के भरांगे। अरे माँ, एक टिंगर सै यो। इसने समझा दिए अच्छी ढाल, दोबारा इन चीजां ने लेके है ना, मेरे पाछे नहीं पड़ेगी। कोई बात नहीं बेटा, मैं समझा दूंगी, जा। और ताता ना कुट्या करो घणी। मैं कोई ताता कोन कुटदा, मन्ने पहला ही टाइम कोनी। वो टिफिन बना दिया? बना रखा है टिफिन। अरे भूखा ना रहिए, ओड़ा खा लिए भाई। बावली बेटी। अर जै किमे सोच गया तो क्यां में बाड़ूंगी तन्ने मैं? माँ, तो तम मन्ने नू बताओ, एक आदमी का काम बस इतना ही हो है कि उसने रुपये कमा के ल्याके घर ने दे दिए, बाकी घर की कोई जिम्मेदारी ना होती उसके ऊपर? माँ बाप घर कुछ भी कोना होता के माँ? किसे ने तो कुछ समझे आदमी। ए समझूं सूं, अक टेम काढना चाहिए। फिर तन्ने भी बेटी वो मौका देखा जाए, इसका ड्यूटी का और तन्ने भिड़न का, और तन्ने कोई मौका ही कोन छोड़दी। प्यार तै समझाया कर माणस ने। मैं तो किसे टेम बोल के देख लूं, उसे टेम नुए सिर पे आवे हैं। किसे टेम बोलने का तो मौका ही कोन देते, और प्यार तै समझण ने तो अगला राजी कोनी माँ, किसने समझा दूं मैं? अच्छा, एक मिनट गुस्सा चढ़ रहा हो, उस टाइम पर तू हलीमी खैंच लिया कर। तै तेज हो रही हो तो उसने मतलब हलीमी खैंचनी चाहिए, न्यू पार ना पड़या करे। दोनों तरफ तै वाए बात सै, तो हम तो बोले ठा जेली करपट मेली, न्यू थोड़ा ही काम चाल्या करे। वे तो मन्ने कदे ठंडे पाते ही कोनी, 24 घंटे गुस्से में रहे। जा कर ले काम, और मैं घेर में जाके आऊँ सूं, और उस बाला का है ना लत्ते दिखा रखे सैं, उसका लत्ते देख के आऊंगी। ठीक सै। गा रहा है उसका। ठीक। उसका फोन आ गया। हेलो। बाबू राम राम। राम राम। निशा? हाँ। हाँ, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं, थारी सुनाओ। बेटी, मैं भी ठीक सूं। के बात, क्यूकर मंदे मंदे बोलो? ना, मंदे मंदे तो के बोलां थे, बस यूं है। खुशी तो हो? हाँ, राजी खुशी हैं जमा। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। यो थारा बटेऊ तो जावैगा 2-3 दिन खातर बाहर। अच्छा। हाँ, घर में कोई फिर शादी करूँगी। अच्छा। तो मैं कहा था तो मैं घर नै छोड़ जाऊंगा माँ बाबू धोरै। हाँ। फेटणा भी हो जाएगा, और मैं आऊँगा तो उड़ै मैं भी आपका मिल आऊँगा। चलो ठीक सै बेटी, कई दिन हो गए और कितने भी आई। हाँ, न्यू मैं बताऊँ थी, मका छोड़ जाएगा। हाँ। आगे तो मैं आ जाऊंगी आप, बस आ जा। भाई नै भेज दी, घर ना हो तो। ठीक सै, भेज दूंगा मैं। भाई का तो तन्नै बेरा बेटी, वो ऑफिस में जावै है, वो किसा घरां पावै था। अच्छा, ठीक है, मैं देख लूँगी। हाँ, तू उड़ै बस स्टैंड पे पास फोन कर दिए, मैं भेज दूंगा कौन से बालक नै। ठीक। ठीक। राम राम। के कह सै छोरी? नू कह सै, वो बटेऊ जागा किते काम पे, 2-4 दिन बाहर जांदा होगा। मेरे तै भी होई थी बात। हाँ। प्रदीप आला पाया था, बोले, माँ, निशा का फोन बाजे सै। जिद कह थी, तो फिर वही जांदा होगा तो। हाँ। कहूँ थी, बेबे जाओ जिद आजी, और के उड़ै के करेगी एकली तू, के कई दिन हो गए छोरी नै आई भी। मैंने को पूछना। हाँ। बात समझ में कोनी आ रही, के कहूँ और के ना कहूँ। कुछ समझ में कोनी आवै स्याणी। के के? इस बहू का तो रोज का काम हो गया। कितनी की समझाऊँ इसनै? वो छोरा जावै नै अर फाळा मांडै नै। अच्छी बात सै। अरे सवेरे सवेरे काम पर जा सै, के बेरा किसा मूड सै, बीच में लिकड़े तोड़े भी नहीं, स्वाद ना आवै। हाँ। 20 बार समझा ली, बेटी, म्हारी बेटी सै तू, ये बहू कोनी। फिर भी इसको समझ में कोनी आंदी या बात। ना, मेरे तै बतलांदा कोनी, के बेरा किसी बात की दिमाग पर धरी हो। टेम तो देवो माणस नै। अरे म्हारी भी तो टेम थी, सासू नणदां आगे सास कोनी खड्या करदी, महीना महीना हो जाया करदा शिकल देखी। बोल ली। हैं? अक और बोलना बाकी रह गया। मैं तो किमे बोल दूं, बोल। ना बोल ले। ना, के हो गया? तेरी औलाद कोनी दिखै तन्नै, हैं? सारे कांड होण लाग रहे नहीं, ये सिर्फ तेरी जिद के कारण। तू तेरे छोरे की बात नहीं मान रहा, तो आज यो दिन कोनी देखना पड़े, हैं? उसनै बेचारी नै तासण लाग रहा है बहू नै। के मतलब होया? ब्याही आ री जिसको वा। चलो ठीक सै, पसंद थे एक दूसरे के, हो गया सारा काम। फिर मैं के न्यू कहूँ स्याणा, अक इसके ऊपर को क्यों है? इसकी भी तो राजी थी, एकले छोरे की तो कोनी थी। छोरे की राजी थी ना, और इसकी भी राजी थी, जिदे ब्याह करया था। आई समझ में? पर जिस हिसाब तै इन्नै ब्याह करया था ना, जिस हिसाब तै रहा करते, वा चीज आगे कोनी चाल रही। तो समझाण लाग रही हूँ तो मैं तो, कोई बात कोनी बेटी, माणस घर का माणस बाहर कित जागा, आज काम में बिजी सै, कल नै कोई और आ जाएगा तो टेम मिल जाएगी बतलाण नै। और के होया करे, हमनै तो ये बात आई कोनी कदे। हम तो महीना महीना घर नै कोनी बड़्या करदे। मन्नै तो कदे अड़ी लगाई थी नै, अक थम घर नै कोनी आंदे, कित रहो सो, बेरा ही नहीं तो टेम के आ गया। सच्ची बहुते भुंडा टेम आ गया एक तो। टाइम बढ़िया। एक तो भाई बच्चा अपनी मनपसंद का ब्याह कर लिया। ठीक है, अपना ली, अरे बेटी बना ली, तो भी बासा पाणी प्या रख्या सै। वा तन्नै तेरे के सींग मारै सै वा? मन्नै कोनी कहंदी कुछ भी, मैं न्यू किस तरह कह दूंगा, मन्नै कह सै। तो? कि सवेरे सवेरे जावै सै, अरे घर में राड़ जगै सै, पड़ोसी देखै सै, के देखेंगे वो न्यू। अरे तो बने होने, तेरे छोरे नै भी समझा दे, के बिजली पड़गी दो बात कर ली तो। हैं? हमने तो सुना है, बात कर दे के साथ, ये आराम तै होया करै बात, न्यू कोनी, कुड़तियां में तै लिकड़ के पड़न की बात कोनी। ना, टाल कर दूंगा मैं, बोलूंगा कोनी। गूंगा होके बैठ जाऊं, तेरे पांव पकड़ लूं, हैं? मैं के पैर पकड़वाने? तो तैं बात इसी करण लाग रही है। मैं तो घेर में जाऊं थी, और मान ले 2 मिनट। तो घेर में पड़ जा रे, क्यों माथा मारण बैठी तू मेरे गेले? जाऊं सूं। जब तेरा छोरा तेरे काबू में कोनी, बन रही लाट साहब नहीं आड़े। मैं तो किमे आपकी औलाद नै को समझावै, बहू का कसूर काढै है। तो थामे समझा लियो, भला माँ पे पूत पिता पे घोड़ा घणा, नहीं तो थोड़ा थोड़ा। मैं तो डोग्यां गेला खाल तार दूंगा उसकी। कदे न्यू सोच दियो, देखे नहीं इतनी बार में। गलती आपणे छोरे की दिखे कोनी, हर चीज में आगे रख्या, हर चीज में। ले बेटा, मेरे छोरा कहने लग रहा, करनी पड़ेगी, ये भुगत ले। बिरानी जाई ले के खराब कर राखी सै, शर्म कोनी आवे। दोनों माँ बेटियां नै एक समझन के। देख, कितने दिन में आई सूं अपने घर नै। गाम का तो माहौल कती ए बदल गया, सारी गली सुन्नी पड़ी सै। असल में इब आगे आगे गर्मी आवेंगी अर सब अपने अपने घर नै बड़ जाएंगे, गालां में सन्नाटा छा जाएगा कती। बेरा ना घर नै के करते पावेंगे ये। घर का भी घणे दिनां में मुंह माथा देख्या सै। माँ, बाबू, भाभी। निशा। राम राम। जीजी नमस्ते। नमस्ते। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। के करे थी? बैठ जाओ। किमे ना, मन्नै तो काम करया था। अच्छा, निमटा लिया के? हाँ। बेरा तो लाग गया होगा, मैं आऊँ सूं। ना जीजी, मेरे आगे तो किसे ने जिक्रा ना करया, अर मन्ने तो मेरे ब्याह पाछे मिले ही तम आज सो। क्यों, भाई धोरे करया तो था फोन, फेर मन्ने बाबू धोरे भी करया था, मखा ले बता दी होगी। इसका मतलब तमने तो मेरी बाट ए कोनी थी अक मैं आ जाऊंगी। बाट तो थी ए जीजी, मैं ना तो माँ देखती होगी, क्यों मेरे आगे तो थारे भाई ने जिक्रा ना करया। वे तो ऑफिस के काम में इतना बिजी रहे हैं, जब कोई सामान मंगवाणा हो ना, वो भी भूल जावे हैं। अर बाबू ने माँ आगे जिक्रा कर दिया होगा। हाँ, या बात भी सही कहवै है। बाबू ने माँ तै तो बता ए दी होगी, फिर माँ सै कड़े? दिखी तो कोनी मन्ने किते। जीजी, माँ तो दिखे भी कोना थोड़ी देर, क्यों घेर में जा रही है अर बाबू पंचायत में जा रहा है। अच्छा। हाँ। चलो कोई बात। बैठ जाओ ना तम ही। ए बैठी सूं भाभी, भीतर बैठेंगे। न्यू है, सासरे तै छोरी आवे है ना जब, सीधी न्यू सोचे है कि माँ ए मिल जा आगे, पर कोई बात कोनी, भाभी भी माँ तै कम ना होती। फिर? चल भीतर चलांगे। मैं मिल गई, खुशी ना होएगी तमने? जमा राजी हूँ मैं तो। ले आओ तो, यो तो मैं ले चलूंगी। ले ले चल। आ जाओ। चल। बता, न्यू संभाल कोन चीज की, अब टूटे भी सै। ले आऊंगे जद बेरा पाटेगा, नहीं बे तो पूरा खर्च हो गया। तू नलकी का तो बटले लाग रही है करण में। अरे तो के करूँ भाई, मैं छोड़ दूँ इसने? तो वा रही रै वा कर ले रै। हाँ, काम तो बनता है कोनी, के कर लेगी वा? मैं नहीं बोलती किमे भी। अरे बिना बोले सिर पर चढ़ जा सै, तो बोले भी तो वा जुलने कोन दे किसे नै। छाती भर ली इस लुगाई ने तो। अब मैं न्यू कहूँ था। हाँ। उसका कानां में कोई एक बात और काढ दिए। के काढ दियो? नहीं फिर बाद में मेरे पर पिटेगी वा। तो के बात है? मेरा दोस्त है एक, वो आण लाग रहा है और थोड़ा ढंग में रहो है। भाई, मेरा तो कहण का फर्ज सै, मानेगी ना मानेगी, वा उसकी मर्जी सै। क्यों, मानना क्यों कोनी? वा बड़ी सै, तू बड़ी है? बड़ी तो मैं सूं, न्यू कहा कर, कितनी प्यार तै समझा ले, चल लेगी अपना ही। वो कहा करे ना, भूंड ने कितना सीधा कर ले, फिर भी उल्टा ही चल लिया करे, तो भूंड की ढाल सै। माँ, उसकी हरकत देख के ना मेरा ऊँ दिमाग खराब हुआ है। और वा कोई बात कोनी बेटा, घरां में तो दोस्त आया ही करे, और मैं कह दूंगी। दोस्त तो आवे हैं, फिर नू कोनी अक आके ओड़े बनने लाग जा किमे भी, कदे बेइज्जती करवा दे मेरी। ठीक सै, मैं समझा दूंगी। अर जा, हाथ मुंह धो ले, अब चा बना के टेक के आई होंगी, उसमें धरी है आरा में, वा पी लिए। गैस पे तो आज खत्म हो रहा भाई, गैस भी, मेरे तो फोन करना याद ही ना रहे। तो सिलेंडर आले आए कोनी? वो आए सैं नहीं ताई, आज चूल्हा पे बनाई थी, अर बाहर में वा चाट धरा के थी, उसको मैं धरी है, मन्ने तो करची फोड़ के। ठीक सै, मैं पूछ के देखूँ किस टाइम तक आवेंगे वे। पूछ लिए, देखा उसका आण तै पहले पहले हो जाए तो। ना करवाऊंगा, नहीं होगा तो फिर मैं अड्डा पर ठा ल्याऊंगा उसका तो, हलवाई का तो। देख, सूख के न किसा हो गया ना, तू यार मान्या कर इतनी। माँ, काम की टेंशन इतनी हो रही है, तन्ने बेरा अच्छा भला। काम की कितनी टेंशन हो, सवेरे भूखा प्यासा लिकड़े सै, सारा दिन उनका जा माथा मारना पड़े सै। इसने के बेरा बावली खोद ने, आ काम के होया करे। फिर सब तै बड्डी भड़क तो या उरे घरां बैठी रहे, आंदे या कर दे दिमाग खराब। अरे चल चल, कोई बात नहीं। ठीक सै तो छोड़ दे इसने, पड़ी रहण दे सुसरी, तन्ने के घणी सोच सै। अरे मन्ने नहीं सोच सै, जीऊँ इतना तो भाई। तो कह्या कर मर जाऊंगी, तो आपे काम छूट जाएंगे। ठीक है सै प्रदीप, सीधी ए छोड़ दियो, मोड़े पीछे तो दोनों खराब हो जाएगी। बाबू। क्यूकर डोगे पर सिर धरे बैठ्या, के हो गया? राजी सै के? ए ले, दो दिन हो लिया आए नै, इब थम न्यू पूछो राजी सै के? हाँ, बावला हो रहा हूँ मैं भी। के हो गया थारे? के कोनी होगा बेटी, इब तो डोगे पे सिर धर राख्या है। अर मन्ने दिखे ढंग, यो सिर छोरे के पायां में धरना पड़ेगा मन्ने। के मतलब? मतलब तो तन्ने बेरा है बेटी तेरे भाई का, किसा से खराब माटी कर राखी उसने म्हारी भी। बाबू। हाँ। बातां ना घुमावे, सीधा सीधा बता, के बात सै? बेटी, सीधी के बताऊं तन्ने, तन्ने न्यू बेरा है, आपकी मर्जी तै ब्याह करया था उसने। हाँ। करया था ना? तो थम भी तो राजी थे उसमें। के करां, म्हारा तो एक था, ले दे के नहीं राजी हुआ तो राजी होना पड़ेगा हमने तो। तो फिर भाभी किमे कह है के? ये तेरी भाभी किमे कोनी कहवे, वो तो गऊ सै बेचारी। फिर रोला किस बात का सै? रोला तेरे भाई का है बस। फिर बाबू वाए बात ने घुमावे है। बेटी, इब तन्ने मेरी बात घूमण की लागी। न्यू थोड़ी सै, कितना समझाऊं उसने, तू समझा के देख ले कि मान जा तो। आए, वो सात फेरे लेके आई इसके गेल। भाज के कोनी बड़ी इस घर में, सारा गाम राम गया था। चलो पसंद थी एक दूसरे की, हमने मना कोनी करया, फिर भी अपना लिया। तो बाबू, भाई गेला रोले करे है, थारी गेला रोले करे है, कि उनकी आपस में ना बनती के? ए, उन दोनों की आपस में कोनी बनदी। उस बहू ने तो एक मिनट भी देख के राजी कोनी, न्यू सोचा था नहीं, घेटी में घुटा दे के मार दूं। या कौन सी बात हुई? पूछी तेरे भाई तै, कौन सी बात हुई? तो पसंद भी तो खुद ने करी थी, इब इसा के पहाड़ टूट गया जो आपस में देखते के साथ लड़न बाज जाए वे। बस, हाड़े तो लठ बाजे हैं, देखते ही साथ लठ बाजण लाग जाए। वो सवेरे न जावे, वहाँ बहू कह उठे, भाई तू सारा दिन काम काम करे जा, पीछे पीछे चक्करां में पड़्या रहे, थोड़ी बहुत देर बैठ्या कर, बतलाया कर। हाँ, फर्ज हो भाई एक पति का अपनी पत्नी ती टाइम देने का भी। पर हम न्यू कोनी कहंदे कि भाई तू जमा ए बंध के बैठ जाइए, पर वो छोरा तो सुने कोनी किसे की, ये मन्ने कोनी गोलदा ए। बढ़िया है, जब तक कहूँ थी, अब कोई बात कोनी, पसंद तो कर लिया करे, पर चालनी तो माँ बाबू की हो है। जब तो मेरी माँ अक ना, मैं तो छोरे का ब्याह उड़े करवाऊंगी जड़े यो कह सै। तेरी माँ ने तो आगा ही रखा ना। फिर मेरी माँ तै कहो इब। के कहूँ तेरी माँ ने? के कहूँ? न्यू कह स्याणा, मेरे तो डोर छूट गई हाथ ते। बढ़िया है, या इसी डोर छूटी, इब या हाथ में आण की कोनी। हाँ, हाथ में आण की कोनी, आड़े तो हो रहा दिमाग खराब। कोई ना कोई मैं गोली खा के मर जाऊंगा बस। क्यों बाबू, तू गोली खा के क्यों मरेगा? समस्या की जड़ ने खत्म करो, गोली खान भाजो थम। गोली खाए तै के समस्या का समाधान हो जाएगा? समाधान करण खातर तो लोगां की नजरां में न्यू दिखाया था कि छोरे का ब्याह करके ल्याया है, पर हमने के बेरा यो छोरा इसने घरां बड़दे साथ ये दुनिया की हो जा रहा तो तुम्हें मैं, पर इनकी तो कुत्ता बिल्ली वाली लड़ाई हो रही है। बाबू, मैं तो इब भी याए कहूंगी, चलो कोई बात कोनी, एक बार ढील दे दी थी तमने, पर घर की डोरी तो इब भी थारे हाथ में है, लगाम ने खींच ल्यो। एक बात बताऊं बेटी, लगाम अगर छोटा बालक हो ना, उसने माँ बाप पढ़ा दिया और समझा दिया करे, वो मान जाया करे। इब यो बराबर का कुंगर हो रहा है, मैं स्यामी बोलूँ ना तो अच्छा कोन लागे। अच्छा कोन लागे, पर यो गाम में बेइज्जती होवेगी, फिर या अच्छी लाग जाएगी? म्हारी तो हो रही है। इब तो एक रैपटा मार के ना उसने चुप कर ल्योगे, और काल ना गाम तमाशा देखेगा खड़्या होकर, जब के करोगे तम? तड़के मन्ने थप्पड़ ठा दिया उसके ऊपर, मार भी दिया ले, और उसने मेरे कानी हाथ कर दिया तो मेरी कमण भी कटेगी है। मैं कौन से कुएं में पड़ूंगा, मैं तो जिंदा जी मर जाऊंगा। ठीक सै, तू तेरी सोच, घर ने तो खंडण दे। फिर मैं तन्ने कहूँ हूँ, संभाल ले अपने घर ने, पर ना, घर का मोर दिसे तू, अपनी अपनी ना सोचे, घर की इज्जत की और गाम की सोच ले, के का थूकेगा फिर तन्ने गाम। ठीक सै बेटी, तैं बात तो स्याणी कहवै है, पर बाप जिद सोच्या करे जिद औलाद कहेगी। Our new दिख्या ना औलाद हाथ में ही कोनी रहेगी, तो उस बाप का कोई जोर कोनी। धणिया भाई नारिया चाहिए, पाणी कोनी घाले इसमें कदे भी। कौन है? मन्ने के बेरा। अरे कौन है? तेरा दिमाग खराब हो रहा के? माँ! ए, गड्डण जोगी। अमित, तू बता नहीं सका था? ले बोल, बता दो फिर, सरप्राइज क्या का? दीदे फोड़ दिए कती। ए माँ! माँ कोन सुणे। क्यों ना सुणे? क्या करें? देख। कान बाहर होंगे। अगे राम राम। राम राम बेटा, के बात है? जमा ए बारणा भूल गया था तू? काम में इतना हो जाए है। अच्छा, काम जरूरी अक माँ बाबू जरूरी? ना माँ, इन्ने तो बस रुपया कमाणा सै, माँ बाबू कड़े दिखे इन्ने। मार ले डाट, तेरे ब्याह में ना एक गाड़ी रुपये लागे थे। बस, इसका तो है ना, मेरे ब्याह पे टप्पा का ना रुका है, और की तो बात जावे कोनी। भाई, मैं की तो कि मैं लेकर ना गई। रहण दे। ले जाण की बात कोनी, सारा गाम की जिम्मेवार करी थी। अर तने बेरा सै, घर गेले 5-5 किलो मिठाई दी थी। अरे काके, क्यों झूठ बोले सै? एक बीन तो गाड़ी दी थी। कन्यादान भी घाल रखा है, वो थारे धोरे बच्या था। अरे चल, खड़े खड़े बतलाओ, बैठ के ही बोलेगा कि नहीं? यार खड़ी की बेरा नी के बाहर उकाई लेगी मार पे। सरक ले बागन है। मैं तो सरकूं ए हूँ, तू आ जा। तेरे पायां की लाग रही। ठीक थी मेरी माँ तो। बाकी एक बात तो सै काकी। के बात रे? नहीं सै मोटी नहीं हुई घणी, पाट सी। टोक ना लावे, मेरी सासू खाण ने देवे सै। ए भाभी, हमने बेरा एक गिलास पाणी लेके आइए। दिया खाणा ने। तो बैठ जा, क्यों ना मार के भाजण में हो रही है तू? भाई, आई सै ना, जिब की बस, मन्ने ल्याण कोनी जांदे, तम तो मेरी जात कोनी पूछदे, मैं हद होगी बेबे। भाई, आई सै ना, उस दिन की जीणा हराम कर रख्या सै, मन्ने लेण कोनी जांदे, मेरी तित कोनी पूछते, बता, के चाले हो गए भाई की तो। तो काके एक बात बता ने, ब्याह दी थी, इब के इसने लेण जावां हमें? भाई, इब भी वो बटेऊ बाहर जा रहा सै, जिब आई सै। हाँ, जब तो ये बेरा पाट ग्या छोरी, नी तू क्यां नै याद करे थी हमने? देख ले, नू कहवै है कि याद ना करती। अरे मैं तो आके बैठ गई थारे घर नै, थम तो फोन भी कोनी करो। चिड़गी नै? चिड़ी चिड़ाई बैठी सै बेटा, के करां इसका? अमित? प्रदीप है। मन्नै तो कई बार हो गया ना, माथा ही मार लिया नीचे गेली। अपने देवर ने दे दे भाभी। भाभी, राम राम। अरे, बैठ जाओ। खटोला कुकर सै यो? ठीक सै, खटोला के हो था? आप आप सरकै है बेटा। भाई, इसका भी बाल लाग रहे हैं। तू बैठ जा ना, तन्नै घणी बात आ गई। अरे बैठ जा। खातर भी एक लाल लुगड़ी वाली ढूंढ ले। ढूंढ ले। मन्नै को ढूंढनी नै। और? के बात है, तन्नै बेरा कोनी? के? कर दिया के रिश्ता? ए बेबे। क्यां नै बतावां इसनै? या 10वें दिन आण बैठी, 10 दिन पहला। महीने पहला आऊंगी। हे भगवान है। काकी, तन्नै भी यार फाळे रोपणे थे। मन्नै के बेरा? छोड़ तू। घर के ही बात बता। घरां ठीक सैं ना सारे? घर के सारे ठीक सैं। तन्नै याद करे थे, तू चक्कर मारा कोन्या। भाई, तन्नै बेरा ही सै, काम वाला सौदा कितना उलझ रहा है। भाई, उलझ तो रहा, मन्नै ही बेरा सै। जड़ै तू सै उड़ै मैं सूं। जदे तो तन्नै कहूँ। कोई ना, मारांगे चक्कर है। अरे लेवांगे एक दिन की छुट्टी। मेरी भाभी नै लेके मार आ चक्कर है। या के करेगी, उरै का करना, काम बतेरा। चाय बना ले, मंजीता। भाभी, एक बात बता, इननै छोड़ तू, ये सूट कड़ तै ल्याई? म्हारे घर तै ल्याई थी देवर, के हो गया? सुथरी को सुथरी लागै है, बस इब के कहूँ, इसा जी करै काला टिक्का लगा दूँ, फिर मैं ले कोन रहा। हाँ, तम स्याही ना घाल रे, नू करो, पाणी पी लो और गिलास दे दो मन्नै। भाभी, इसनै बात घणी आवै है, ये बातां पे ध्यान ना दिए, कुत्ते जब मेरे ऊपर पड़ जाता था यो पाणी। हे भगवान, काकी छोरी नै टिका ले, नी रपटा मार दूँ इसकै। भाई, शुरू की इसी सै, थम के सोचो थे, अक ब्याह पीछे बदल जाएगी? ओ भाई, बदल ना रही। चाह पाणी पिया सै कोनी किमे? पाणी, पाणी पिया। बैठा पाणी पिया सै, चाह बनवाऊं हूँ मैं, नहीं तो तू जाके कह दे बनवा दे। फिर तू बना ले जाके छोरी, उरै बातां नै मारण लाग रही। अरे कोई बात कोनी, बतला ले थामी, अर ले मैं भी वो करूँ सूं। अच्छा, मैं नू कहूँ था, दिल्ली का टूर जा एक हफ्ता का, लिखवा दूंगा नाम। ओ भाई। बतला ले बेबे, जी तो मैं तेरी ताई रोशनी धोरै जाके आऊँ सूं। कित का टूर लिखवाओगा तू? अरे मीटिंग सै उड़ै, टूर भी हो जाएगा, मीटिंग भी हो जाएगी। ना तू ही जाए, ये मेरा नाम का, मैं तो टाले कर दूंगा। मैं अपनी जगह जाऊंगा, तू अपनी जगह जाओगा। बतला ले रे, मैं तो तेरी ताई रोशनी धोरै जाके आऊँ सूं। जा आ। घरां ना टिकी हो माता मी। अरे वो भैंस ब्याई सै, और दूध की काह के आऊंगी, अपनी नाटेगी। तो फिर कह आ जाएगा, फोन कर देंगे। हाँ। आड़ै आ जा तू, आड़ै आ जा। आजकल फोन ना तो मानना सै। साले, वही कर, क्या कर रहा है? इसे गल्ला गल्ला नू चल लेंगे। भेड़ चाल हो जाए है। और तू छोड़ इन बातां तो। फिर रुकदा होगा आज तो। ना भाई, रुकूं कोनी एक मिनट भी, बस मैं खड़्या खड़्या आया था। तेरे ये चौचले रहे सै, खड़्या खड़्या आया था। अरे तो गेट में तो बतला लेंदा। अरे मेन बात बेरा के सै, और अमरू बड़ा छोरा कोनी के, उसका रपिये मांगू सूं। फिर देण आला तो को लगदा वो, गलत जगह फंस गया तू। आज का नाम ले रखा था उसने। नाम ले रखा है? और चाय पी लो। माँ कड़े गई? आड़े हैं। तन्नै घरां भी कोन पाया वो? पा जा। जाया भी सकता है। छोड़ और बात ना। भाभी, कद चक्कर मारो था मैं? वा बात तो थारे भाई तै बूझो देवर, कद आओगे? मन्ने के बेरा? यो तो बैठ दे नाटक, मन्ने बेरा इसका। देखो, मैं तो इसकी गैल जा सकूँ हूँ, जे किते लेके जाऊँ तो, ना तो अपने घर ने राजी। तू एक काम कर, मेरे गैल चाल, इन्हें पड़े रहने दे। कोई बात कोनी देवर, मैं तो थारी गैल चाल पड़ूंगी। इसने तो काम तै ही फुर्सत ना मिलती, कित के टूर कराओ था मेरे। ठीक है भाभी, इसने टाइम कोनी, और बाकी टाइम तो देख मन्ने भी कोनी, बाकी तन्ने तो घुमा ही सकूं, इतना टाइम तो मैं काढ ही लूंगा। बस तो देवर, और के चाहिए, इतना टाइम लिकड़ जा, वो तो बहुत सै। और फिर मन्ने तो घर क्यां ती तो मिलना है, चाहे तम मिला लो और चाहे वे मिला लो। फिर कर ले तैयारी। इब्बे तैयार हो लूं के? ना, तड़कै चाल पड़िए। ठीक सै। इस बहाने मैं डट भी जाऊँ आज, आज। हाँ। काम कोन रह के किमे? कर ले फिर, माँ की छो आओगी। फिर कर लेगी। अरे भाई, घरां तन्ने कोन बेरा। थम इन्नू बताओ, ये के रोज रोज आवे हैं, एक 5 मिनट पाछे हो जाओगा काम तो। इसका तो दिमाग चल रहा है, और किमे कोनी। ले आओ, वो गिलास ही दे दो मन्ने। धर दूंगा वहाँ पे, जा काम कर ले। ढंग तै बात भी ना करण दो किसी को। के बात, लड़ाई हुई थारी? क्यां की लड़ाई होगी? बेरा ए नी, मेरी भाभी छो तो इसी ढाल बोले है। इसका तो न्यूए रहे सारे दिन। शर्मा भड़क करनी हो, और किमे कोनी। चल, एक बार जा आ उस धोरे। मिलना सही कोनी, क्यों खामखा चप्पल और घसाओ सै? मेरे खातर इतना भी कोनी कर सकता, मैं इतनी दूर आ गया चाल के ने। अरे चाल, मैं तो कोनी नाटदा तने, मेरी ओर तो चाहे कित्ते चाल। ठीक सै, चाल आजा। और असल में तो मैं उसका फोन पे ही बेरा पाट दूं, सै कोनी। तू चाल घर ने। हाँ, के था यो बाहर? के हो गया? हैं? मन्ने पूछा के हो गया? तो और किसने बूझण जाऊं? कहण तो तम लाग रहे हो, बाहर के था। घणी स्याणी बणे के? घणा जी करे तेरा बैठ के बतलाण का? उरे छोड़ दूं उसने? तो स्याणा आयोड़ा आदमी ती मुंह माती भी ना बोलूं के? अपनी मर्यादा में रह, अर मैं अपनी मर्यादा भूल गया ना, फिर तेरे खातर गलत हो जाएगा। तो मैं कड़े मर्यादा ते बाहर गई हूँ? बड़ी हंस बतलावे थी। तो मेरा जी थोड़ी लाग गया था, जिसते घूंघट करके खड़ी हो जाऊं। तो तन्ने मैं कोनी बैठा दिखूं था धोरे? वा चीज कोनी दिखी? तो थारे गैल ते बात ना करी मन्ने। फालतू नहीं, सुनगी नहीं? चुप। जितना समझाया जावे, उतना ही काम करणा हो है। माँ ने बताई कोनी थी अक भीतर रहना है? तो मन्ने तो इसे कोई गलत बात भी ना करी, और वो तो निशा ने पानी खातर रुक्का मार दिया था जब चली गई मैं। माँ ने मना करी थी तेरे ती? तो मन्ने के बेरा वो करी थी, कोनी करी थी? तो स्याणा, मन्ने ना बेरा था किसके खातर पानी मांगे थी। तन्ने बात करदे नू कोनी सुने, घर आले आदमियां की और बाहर का आदमी की तन्ने आवाज पिछाण में कोनी आई। जाणू मत ना। बाहर का है। जाणू मत। अपने घर ने बुलाना जरूरी था? ठाल कर दो किसे ने। या चीज मन्ने मत समझावे कि कौन बुलाना है और कौन नहीं। तो कोई घर में होगा तो उससे बोल्या भी जाओगा? क्यों? मैं कोनी इस घर में, या घर के मर गए? मैं तमने ना बोलती के, तम कदे बोलो हो राजी हो के? सुधर जा, बस आखिरी मौका है तेरे धोरे यो। नहीं, मेरा हाथ उठण में बस थोड़ी एक कसर रह रही है। तो स्याणा, थारे गैल ते कोई बात ना करी। उसका गैल जाओगी के तू? जाना है? भेज दूं? ओड़े रह लिए। ना। हो जाएगी तसल्ली तेरे भी। किसी बात करण लाग रहे हो मैं? अरे, मन्ने पूछा है, किसी बात करण लाग रहे हो? आप आली इसने दिखदी है कोनी? आंख्यां में तै पानी मत काढ दिए, नहीं खत्म कर दूंगा उरे। समझ में आ गई? और दोबारा लिकड़िए दोबारा, फिर बताऊंगा मैं तन्ने कि मैं के चीज हूँ। और काम कर ले यो। राजेश, डोर तने घणी ढीली छोड़ दी। और आज करड़ी करनी पड़ेगी, जिदे बात बनेगी। सुने के? के बात, खाली आओ है? किमे चाह पानी कोनी बना के? चढ़ा राखी सै। के ठा, जरूरी ए काम सै किमे, जिदे किलकम किलका हो रहा सै। जरूरी के बात, छोरी कड़े है? छोरी ने चढ़ा राखी सै चाह। अच्छा। आई सै, दिन की सांस कोनी ले रख्या छोरी ने, जिब की लाग रही सै। तू के फली फोड़े थी, वा छोरी तास राखी थी मन्ने। हैं? तू कोनी हाथ बटवा सके काम में? ना के कह सै, अक तू के फली फोड़े सै? गेल लाग के काम करवाया सै, न्यूए ना बण्या, गंद चढ़ा रख्या था घर में बहू ने। अरे डूब के मर जा बेशरम, कुछ तो सोच तू। तन्ने आगे पीछे वा बहू दिखे, तेरी औलाद कोनी दिखे, तेरे छोरे के लक्षण कोनी दिखते के, किस पायां चल रहा वो? के कमी है मेरे छोरे में? अर क्यां तै तन्ने दंद धर रख्या इतना? एक बात बताऊं, तन्ने तेरे छोरे की कमी कोनी दिखे, क्योंकि तेरे जाम रहा है ना, और वा तो बिरानी आ रही बेचारी, उसे में कमी दिखेंगे, तेरी औलाद की कोनी दिखे तन्ने। मन्ने है ना, दोनों बालकां में कोई फर्क कोनी, समझ गया रे? हाँ। बता दी थी मन्ने या बात। हाँ, दोनों बालकां में फर्क कोनी तन्ने। तन्ने तेरी छोरी अच्छी लागे, तेरा छोरा अच्छा लागे, वा बिरानी जाई थोड़ी अच्छी लागेगी। पर आज कान खोल के सुन ले, एक बात कहूं तेरे आगे, ईब से ना, जो फैसला मैं करूंगा ना, वो न्यू समझ ले, धरती आसमान ने भी मानना पड़ेगा। इसा के फैसला करेगा? हैं? इसा के फैसला उतर गया? या कोई मर गई ना, तो सारे तो जेळ के पां मारोगे। मर गई। भली सै या, भली, जो अपना घर ही बैठी सै। निशा ए, ए निशु। के हो रहा सै माँ, क्यों रुक्के मारण लाग रही है? तेरा बाप का पेटा भर दे क्यूकर, न्यू कह सै दोनों बालकां नै वो करे सै, तू तो बहू में फर्क कर रही सै। न्यू बता दे, कौन सा फर्क कर दिया बेटी मन्नै? माँ, बाबू सही कहण लाग रहा है, पर तू समझ ना रही बात नै। हाय, तू भी तेरे बाप की पैड़ी चालै सै। एक मिनट में रंग बदल गई करेलिये की ढाल। पैड़ी कोनी चाल रही, साची बात कहूँ हूँ, बाबू ठीक कहण लाग रहा है, पर तेरी बुद्धि तै ना या बात परे परे घूमण लाग रही सै। बेशक परे परे घूमण दे, जितनी चालनी थी तेरी माँ की, उतनी चाल ली। अर ईब है ना, जो मैं फैसला लेऊंगा, वो थाम इन सारां नै मानना होगा। इस बहू नै तो बनाऊंगा बेटी, अर इसका है ना, दूसरी जगह ब्याह करूंगा मैं तो। के बोलण लाग रहा सै? न्यू भी सोची सै, अक के काढूं मुंह में तै? ऊए लाग रहा बैंडण नै। मैं बैंडूं सूं ना, सही बैंडण लाग रहा हूँ। हाँ, लाग रहा सही बैंडण नै। के बात है? सही बोलूं मैं। क्या बोले तू सही? बहू सै इस घर की, छोरी कोनी। बहू सै, बहू, तू भी बहू कहै उसनै। हाँ। तेरे छोरे नै पूछ के देखी के, बहू सै के वा? बाबू। एक तो है ना हल्का बोल ले, ठीक सै, गाम नै तमाशा सुणाण की बात सुण ले, तेरी बहुत घणी चाल ली है, आई ना समझ में? तन्नै बड़ी चला ली, जो करया मैं नाट्या कोनी। आई समझ में? आई भी हो ना, यो फैसला मेरा है। छोरी, के कहवै थी उस दिन तू के बाबू, लगाम तो तेरे हाथ में है। अर ईब मन्नै बेरा पट गया बेटी, ईब मन्नै लगाम करड़ी करनी पड़ेगी। बाबू, मन्नै कही थी या बात के लगाम करड़ी कर ले, पर तू के बोलै है? तेरे छोरे की बहू सै वा, ब्याह करके आ रही है घर में। छोरे की बहू? अरे ब्याह करके आ रही? ये ब्याह करके तो उसकी जेल हो रही है, आई समझ में? पर क्या ना, तेरी माँ नै जो कही ना, वो मन्नै माननी, पर ईब मैं एक तलाक तो मानूं कोनी, चाहे तू ऊंची कूद लिए और चाहे छोरी तू तेरी माँ का साथ दे दिए बस। तो ये के कोई बात करण की थोड़ी है जो थम कर राखी है। अरे ओ मूर्ख की बच्ची, अगर तू उस बहू की जगह होंदी ना, तो तू देख किस तरह जियो आज जिंदगी, घुट घुट के मरण लाग रही। तो मन्नै तो कोई कमी महसूस भी ना छोड़ी, मन्नै समझाई थी, कोई बात कोनी बेटी, आज नहीं मानेगा तो कल मानेगा, माने तो सरेगा। के मानेगा, के मानेगा? माँ, एक बात सोचै ना, तो बाबू कहवै तो ठीक है। तेरी छोरी गेल न्यू बण जा तो के बीतै तेरे दिल पे, के बीतै? तू न्यू सोचै ना, खुद की पसंद, और आज वा इसी करके छोड़ राखी इस घर में, अक जणू तो नौकर है, जो सा कूणा मिलेगा, उस में बैठ के ना चाहे वा रोवै और चाहे वा हंसै। अरे उसका हार सिंगार, नहाणा धोणा, उठणा बैठणा, हंसणा बतलाणा, सब किमे छुटवा दिया तेरी औलाद नै। या तो बात मैं मानूं सूं। ना, तू क्यां नै मानै थी? तू मानै रे तो आज यो दिन कोनी देखणा पड़ै रे। आई समझ में? तू मानै रे तो या बहू इस घर में कोनी आवै रे। तू मानै रे तो तेरा छोरा अपनी मनमर्जी का ब्याह कोनी करै। तू मानै रे तो। कहण लाग रही हूँ, गलती मानूं हूँ मैं, और मैं समझा लूँ प्रदीप नै। के? न्यू थोड़ी के समझा लेगी? के समझा लेगी उसनै? जिसके उस आदमी नै समझा कर जिसकै लागदी हो, उसकै तो लागै कोनी, उसकै तो आ रहे कोनी, उसकै न्यू मतलब कोनी, तेरा बाप सै, तेरी माँ सै, तेरी भाण घर म्ह आ री सै, पूछी सुणी तेरे तै गया पर मिला तेरे तै, बतलाया बैठ के धोरै, तेरे धोरै बैठे? बैठे गया तो कोनी, बैठा तो सही, जिसा टाइम लागै उसा तो। वाह, ओ मूर्ख, बुढ़ापा में माँ बाप नै औलाद की जरूरत होया करै, आके दुख सुख की पूछ्या करै। पर आया, भीतर गया, गेट बंद, रोटी खाई, सो गया, उठ्या, नहाया धोया, बैग टांग्या, बाहर। ठीक सै स्याणा, जब थारी या मर्जी है ना, तो मैं क्या कर सकूँ? मेरी मर्जी है यही। बस ठीक है। और चालेगी इस घर में मेरी। मेरी चाल ली, घणे दिन चला ली मन्नै, ये मेरी कोन चालण है, तो बस मैं चुप बैठ जाऊंगी। हाँ, बस। यही बात है बस। भली रहेगी, चुप बैठ जाएगी तो घणी बढ़िया रहेगी। ठीक है। नहीं तो तन्नै मार के जेल में चला जाऊंगा मैं, या बस देख ले। हाँ, इस ढूंढ का ताला लगवा दे। कसर भी के रह रही है? बाबू, यो फैसला लेणा जरूरी है के? भाई नै तो थम समझा द्यो। ना, भाई। किसनै समझा दे? ये किसनै समझाऊं मैं? तेरा भाई मानै सै के? तेरा भाई है, मन्नै बाप कोनी मान रहा, बोले तू तो मेरा दुश्मन सै, शुरू तै लेके आखिरी ताईं। तो दुनिया के सोचेगी? दुनिया नै सोचण दे, मैं दुनिया तै कोन डरदा। दुनिया इस छोरी की जिंदगी नै संवार कोनी सकदी। आई समझ में? जो इसकै गेल बण रही है। इब्बे तो या बहू सै, इब्बे छोरी का। मेरे नाम की तो छोरी है। जिस दिन गया था ना, जिस दिन ये इस घर में आई थी, उस दिन बेटी करके सिर पै हाथ टेक्या था मन्नै। हाँ। बहू कोनी मानी मन्नै। तो बहू मन्नै भी ना मानी थी, मन्नै बेटी मान राखी थी। पर तेरे में और मेरे में दिन रात का फर्क सै। तन्नै जिस लछणी बेटी मानी ना, वो तेरे काम आए कोनी। और जब मन्नै मानी है, तो मैं मेरा फर्ज निभाऊंगा। ठीक है स्याणा, बस। थम थारा फर्ज निभा लो, ठीक है, और हमनै म्हारा हाल को छोड़ दो, बस। देख्या, न्यू चाल्या करै मरोड़ करके तेरी माँ, या सै बस इसमें खूबी, और कोई खूबी कोनी। कोई छोटी ही बात हुई ना, तो नास फुला के चली जाएगी, नहीं मानूंगा तो बहाना भर के पड़ जाएगी। अरे एक बात बताऊं, मैं है ना तंग आ लिया हूं इस घर तै, बस। काका देख, ठीक कहूँ भी थामने, मन्ने तो ठीक लगता नहीं। बेटा, बाकी थारी मर्जी है। म्हारी मर्जी है ना, देख, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ मैं, बस मैं जो या उम्मीद तेरे पर ला राखी ना बेटा, ये पूरी कर दे, मन्ने और किमे कोनी चाहिए। काका, वा बात तो तेरी ठीक सै, फिर ये फिर सोच ल्यो। बेटा, सोच की अर समझ की जिद आखिरी फैसला लिया मन्ने। बस, ये तेरे हाथ में सै, इस पगड़ी की इज्जत राखणी। तू ना माने के, ना बदले अपनी बात ने? ना बेटी, मैं कोनी बदलूं। मेरे पे है ना, मेरे घर में हत्या देखी कोनी जा। इब थारी बात के टालूंगा। जो तन्ने अच्छा लगे वो कर। बस तो मन्ने कर दिया है, छोरा ने हाँ भर दी है, मैं बेचिंत हो जाऊंगा। हैं? है नहीं, हाँ, सब ने अपनी मनमानी कर ली। जो मैं चाहूंगा ना, बस वो ही होगा इस घर में। पर बाबू, एक बार कम तै कम बात तो करते। ठीक सै बाबू, तमने जो ठीक लागे फिर करो वो ही। हमने ठीक लाग्या तो ये करया है। आई समझ में? जो फैसला मेरा सै ना, बस हो लिया वो। और इस आगे मैं किसी की बात कोनी सुनना चाहूँ। मंजीता, ए, ए मंजीता, तेरी माँ ने रुक्का और मारे। ए माँ, माँ। तेरी माँ ए कहण जोगी हो ना। आजा, बाबू बुलावै सै। क्या हो गया? क्या होगा, जो होना वो कर दिया आपने फाइनल। क्या कर दिया फाइनल? बस। हाँ बेटी, एक बात बताऊं तेरे आगे, देख, तै रोज की घुट घुट मरे है, ठीक है, और तिल तिल करके जलन लाग रही है। बस बेटी, यो ही फर्क सै कि तेरी चिता में आग कोनी लागी है, चिंता तन्ने रोजाना फूकण लाग रही है। आज तेरे बाप की है ना, बस इज्जत राख दी बेटी। के बात बाबू, मेरे पे कोई गलती होगी के, जो तम इसी बात करण लाग रहे हो? बेटी, गलती थारे ते भी हो रही है, पर गलती सब ते बड़ी म्हारे ते हो रही है। ना बाबू, इसी तो कोई बात कोना। बेटी, बात क्यों कोनी है? मैं के देखण कोनी लाग रहा इस घर में? मैं के रहंदा कोनी? ये वो सारी हाण तन्ने तासी जावे, हैं? ना कसूर हो ना, तो तेरा कसूर ठहरा दे वो। के मतलब हुआ बेटी यो? बाबू, ये छोटे मोटे लड़ाई झगड़े तो सबके घर में होवे हैं। बेटी, छोटे मोटे का टाइम होया करे, लिमिट होया करे हर एक चीज की, पर यो तो पाणी सै ना, सिर तै ऊपर जा लिया। अर मैं तो तेरी हद साथी मानू हूँ, तू उस नालायक ने बर्दाश्त करी बैठी है, इब भी तेरा न्यू मन में यो घर बस जाएगा। पर बेटी, हाथ जोड़ू सूं मैं तेरे आगे, आज तेरे बाप ने जो फैसला लिया है ना, बस उसकी हाँ भर दिए, नाटिए ना। बाबू, बताओ भी के, इसा के करण लाग रहे हो तम? बेटी, मैं तन्ने है ना बहू कदे मानी कोनी, हमेशा बेटी मानी है, और आज भी बेटी मान के है ना, तेरा हाथ सै ना मैं अमित का हाथ में देना चाहूँ। और मन्ने किम्मे कोनी चाहिए बेटी, बस या खुशी है ना मेरी झोली में डाल दे। बाबू, ऐसा थोड़ी होया करे, ब्याह तो जिंदगी में एक बार होया करे, और वो मेरा हो लिया। आए, जिसका धणी मर जा, उसका दोबारा ब्याह करण का हक कोनी हुंदा? आए, जिसका धणी छोड़ के चल्या जा, उसकी जात नहीं पूछे, उसने दोबारा ब्याह नहीं करना चाहिए? बाबू, ना तो वे मरे हैं अर ना मन्ने किते छोड़ के जा रहे। वे जिसे भी हैं, मैं उनके साथ अपनी जिंदगी जी लूंगी। हाँ बेटी, तू तेरी जिंदगी तो कोनी जीण लाग रही, क्योंकि मन्ने बेरा है, जो तू घुट घुट मरे है ना, मैं देखूं बेटी, जो रोज की तन्ने ताने सुनने पड़े हैं, वो मेरे कानां तै मैं सुनूं बेटी। जिद कहूँ लाडो, हाँ भर ले, नाटण में किमे आणी जाणी कोनी। थम के सोचो स्याणा, अक या उरे सुखी कोनी, अर उड़े जाके सुख पा लेगी? ना, या तो उम्मीद भी मत लगाइए। जिसकी किस्मत में जितना लिख दिया ना, उतना ही पाओगी। के कही, जिसकी किस्मत में लिख्या हो, उसा ही मिल्या करे। किस्मत अपणे हाथ में हो बदलनी, और माणस और माणस के बीच है ना, इब तो तन्ने जबान काट दी है, आगे सांस ना काट दिए बस। क्यों, किमे और रह गया कहना? ना स्याणा, किमे कोनी रह्या। ना कह लिए। ठीक सै ना बेटी? ठीक है बेटा। बाबू। ठीक सै काका। मैं के कहूँगी, तेरा घर तू संभाल, मैं तो पराए घर की हूँ, आज आड़े हूँ, काल ने अपने घर ने जाके बैठूंगी। हाँ, सही बात कह बेटी। के बात अमित? हाँ भाई। आज सारे कुकर इकट्ठे हो रहे हो तम? हाँ भाई। तेरी ये गलती का नतीजा है भाई। क्यों, मन्ने के कर दिया? जो तन्ने लव मैरिज कर ली। अक माँ बाप के लाड ने बिगाड़। वा भी हटा दी थी हमने तो, वा भी अरेंज कर दी थी। आई समझ में? पूरा गाम राम ने लेके गया था ब्याह खातर। तो बाबू, इब के आफत आ गई? आफत या आ गई बाबू, भाभी का ब्याह इसकी गेला करावे है। पागल हो रही है के? के? का टाइम है। के बोले यार तू? के कहे? मेरा दिमाग चल गया है, मेरा दिमाग चल गया। काका। अरे तेरी हर, भाई रुक जा, तेरी हर जिद पूरी करी मन्ने। जो भी तन्ने कहा ना कि बाबू मन्ने या चीज चाहिए, अरे तेरी ल्या के दी मन्ने, तन्ने तेरी मर्जी तै ब्याह करया, तो मैं कोनी नाट्या, कोनी नाट्या ना। अरे के बिगाड़ रखा था इसने तेरा, तो किल किल करके तो मारण लग रहा है। हार के फैसला लिया मन्ने बस, हार के। तो बाबू, ये नू थोड़ा ना है, इसका मतलब खेल है यो कोई? तू ही इसने इसके गेला टोर देगा? अरे बेशरम, तू दोस्त कोनी, भाई मान्या था, अर भाई बन के गद्दारी कर गया रै। गद्दारी उसने कोनी करी, गद्दारी तन्ने करी। तन्ने एक हांसदी खेलदी जिंदगी बर्बाद करी। तन्ने सोच्या के, अरे उस छोरे ने तो मेरी इज्जत राखण खातर या पगड़ी की शान राखण खातर हाँ भर ली। ठीक सै काका, जो तू फैसला लेगा ना, मन्ने मंजूर सै, पर तेरा के कर लूँ मैं? तन्ने कित रो लूँ मैं? तो एक बात बता बाबू, मैं भी तो तेरी औलाद सूं, मन्ने तेरी इज्जत कद नीचा करी? दारू मैं पींदा नै, जुआ सट्टा मैं खेलदा नै, लंगवाड़िया में मैं बैठदा नै, थारी कही होड़ी बात नै कदे टालदा हूँ? तो वा बता। हाँ, वाह बेटा, दारू तू पींदा नै, लंगवाड़िया में तू बैठदा नै, मेरी कही होड़ी बात नै भी कोनी टालदा। अरे कम तै कम उसकी बात नै तो राख लिया करते, हैं? अरे उसकी क्यों भीत बणा राखी है? इसे बात खातर तन्ने ब्याह करया था के उसके गेले कि मैं तेरे घरां ले जाण के बाद तेरी न्यू रे माटी करूंगा? बाबू, मन्ने इसा कुछ भी कोनी करया। करया क्यों कोनी? झूठ बोलै भी। बाबू, आराम तै बात कर ले फेर। हैं? के कोनी करया तन्ने? आराम तै तो और के करेगा तू? इसका घेटी में गूंठा दे के इसने जान तै मार दे, और गेला मार दे हमने। बाबू, तू मन्ने मार दे इस तै आच्छा तो, मेरे पै नू कोनी जिया जा। बाप उसे दिन मर जा है जिस दिन बेटा अपनी मनमर्जी चलाण लग जाए। देख बाबू, हाथ जोड़ूं, कहो तो मैं तेरे पाँव पकड़ लूंगा। क्यों पकड़े बेटा? देख, इसा काम मत करे बाबू। आज बेटा तेरा बाप गया टूट, बस जो फैसला लेणा था ना, मन्ने ले लिया। और तेरे आगे बेटा हाथ जोड़ूं। बाबू, नू मत करे। ना बेटा, इसकी जित्ते जी मर जाऊंगा मैं। बेशक बेटा, मेरे नाम का तो मर ए लिया तू। मैं नू चाहूँ कि वा छोरी समझा ना बेबे तू, समझा ना बाबू नै एक बार। उस बहू की जिंदगी खराब ना हो। भाई। अरे बेटा, भाभी तै बात कर। मेरी पगड़ी तार के तेरे पैरां में धरूं। ना बाबू, इतना जलील मत करे। जो फैसला मन्ने ले लिया ना बेटा, क्योंकि मैं इस बहू नै ना तिल तिल करके मरदी कोनी देख सकता बेटा। ओए, सुन, मेरी बात सुन। उरै नै देख, बता के कमी रही थी? बोल, बता मन्ने एक बारी। देख, नू मेरे हाथ में कुछ भी कोनी। जब तै मेरे हाथ में था ना, इतना मन्ने हर हाल में थारी गैल रहण की कोशिश करी। मैं माँ बाबू तै ऊपर ना हो सकती। तो मतलब तू भी साथ छोड़ के जाओगी मेरा? इतना गैर हो गया मैं तेरे खातर? साथ तो तमने खुद छुटवाया है। भूल गई उन बातां नै? ठीक है, मानूं मेरी गलती है, मन्ने तेरे तै ज्यादा काम ती अहमियत दे दी, तेरी कदर कोनी करी। देख, मेरी बात सुन, उरै नै देख एक बारी, तू जो कहोगी ना, मैं यो काम ही छोड़ दूंगा। मन्ने कोनी जरूरत इस काम की, बस हाथ जोड़ूं तेरे आगे, मन्ने छोड़ के मत जाइए। मेरे आगे हाथ ना जोड़ो। प्लीज। मैं तो जिस बेळा माँ बाबू कहेंगे, नुए करण नै तैयार हूँ। तू मना ना बाबू नै एक बारी। देख, बाबू तेरी मानै, माँ, तू कह ना एक बारी। तेरे हाथ में डोर है, तू कहेगी ना, वही बात मानेगा तेरा बाबू, तेरे तै ऊपर को होगी कोनी। बाबू, भाई नै गलती का भी एहसास हो रहा है, दो जिंदगी खराब हो जाएंगी। बेटी, ओए। आज यो कहे है ना, क्योंकि मैं यकीन किस तरह कर लूं? क्योंकि एक बाप का विश्वास टूट जाए ना, वो विश्वास तावळा जुड़ै कोनी बेटा। बाबू, मैं घर तै बाहर जाणा बंद कर दूंगा। अरे बेटा, हम नू कोनी कहते तू घर तै बाहर जा, काम कर। अरे घर में आदमी भी हो रे। तो मैं नू देख्या करूं, मेरा बेटा आएगा, दो घड़ी मेरे धोरै बैठेगा, दो बात बतलावेगा मेरे गेले, पर तन्नै आंदे नै देखदा, भीतर चला जांदा। मेरी आंख्यां में आंसू टप टप आण लग जांदे, क्योंकि एक औलाद सै मेरे, तू 15-20 कोनी रहे, जिनके सहारे मैं टाइम पास कर लूंगा। बाबू, शरीर तै आत्मा दूर होई है के कदे? या जिंदगी है मेरी, अर तू नू चाहंदा हो बेटा, जो तू करणा चाहो ना। या जिंदगी है ना तेरी, पर या जिंदगी तन्नै जीण कोनी दीसती रही। बेशक तन्नै जिंदगी बणा राखी हो, क्योंकि सांस तेरे इस अटक रही इसका मैं। मान जाओ ना, देखिए, देखिए दोनों बालकां का हाल। समझाओ ना। बाबू। बेटी, मैं क्या करूं? देख ले, मन्नै तो जो बात कहनी थी, कह दी, बस। बेबे। बाबू, इन्हें अपनी गलती का एहसास हो गया, मेरी खातर इतना बहुत है। बाबू। मन्नै इन तै न्यारे किम्मे कोनी चाहिए। कोई गलती कोनी करूं बाबू, सच्ची में। बेटा, बस या उम्मीद करूं मैं तेरे तै कि इस बहू नै चाहिए पति, दोस्त। हाँ, तो मिलेगा ना। वो तू है रे, और ये चीज बन के दिखा दे, और म्हारा बुढ़िया का है ना, बेटा बन के दिखा दे बेटा। बाबू, बस तन्नै आज मेरी या बात राखी है ना, जिंदगी में तन्नै मेरे तै कोई शिकायत का मौका कोनी मिलेगा। भाई, कसम खा तू, भाभी नै छोड़ के कदे भी किसी चीज नै ज्यादा अहमियत कोनी देवे। बेबे, तेरी कसम। पक्की बात है ना? आज तो जो कुछ है ना, या है, इस तै बढ़ की कुछ कोनी। कै मेरे माँ बाप। बाबू, इस तै बड्डा प्रूफ के चाहिए? अक जब एक भाई नै अपनी भाण के सिर पै हाथ धर दिया। ठीक सै बेटा, बता दी बहन, ये हमारी सिर्फ एक चाल थी, मेरी रमित की। चाल? हाँ बेटा। अर प्रदीप, तन्नै बेरा मेरा रिश्ता हो रहा सै, मैं कित का ब्याह करूँ था बावला? भाई, हालात इसे थे कि मन्नै तो नुए लग गया कि तैं भी मेरे गैल धोखा कर गया। हाँ बेटा, यही तो चीज है, जब वक्त विपरीत हो जाए ना आदमी के, तो उसनै वक्त की नजाकत समझ के चलना चाहिए। और बेटा, तू वक्त के चक्कर में भूल गया सब क्या है, हर चीज नै भूल गया। अर तन्नै न्यू बेरा होना चाहिए, घड़ी की सुई है ना, 12 चालेंगे और उल्टी 12 ही पा लेंगे। ठीक है बाबू। अरे आदमी तो एक घर की वाव है, कमाई का जरिया, दिन में कमा के ल्याओ ना, शाम नै अपने घर में खुशियां बांटा कर। वो होया करै धणी। बाबू। वो होया करै अच्छा बेटा। वो घड़ी आला 12 नंबर ही मिटा दिया था मन्नै तो। हाँ। तो बाबू, के यो ए तरीका मिला तमनै इसतै सबक सिखाण का? बेबे। मार पीट के नै कूटते ना, ना। समझा लेते। बाबू नै सही करया जो करया है। शायद मारपीट आला जरिया मेरा समझ में ना आवे। क्योंकि अगर बेटी थाली में रोटी गल रही हो ना, और उसनै दूसरा नै ठा के देवे है, तो उसनै न्यू एहसास हो, क्योंकि उसनै भूख लाग रही हो और उसका हाथ में जा है ना, जिद उसनै बेरा पटै कि रोटी की के कीमत हो है। तो मेरे छोरे नै ना तो म्हारी कीमत का बेरा था, ना अपने आप की कीमत का बेरा था, ना इसका जो ब्याही आ री, इसकी कीमत का बेरा था। आज इसनै सारी चीजां बेरा पट गया। बस बेटा, इब है ना, मेरा अच्छा बेटा बन के दिखा दिए। हाँ बाबू, कहोगा ना, मैं उसे ढाल, जो काम कहोगा वो ही होगा, उसके अलावा कुछ नहीं। बस। न्यू कहा करै, माँ बाप का साया हमेशा सदा बना रहा करै आदमी पे। इब यो एक काम होगा। ब्याह हो जाए ना, तो उसकी जिम्मेवारी बढ़ जाए। सुनो, इब यो ही होगा, टिकट बनवा दो और घूम आऊंगी ये। ठीक सै। यो आपे बनवा लेगा टिकट तो। ए छोरी, तेरी टिकट तो कटवा राखी सै। हाँ भाई, पहले इसकी टिकट काटो। ठीक सै। और इन दोनों भाई टिकट मन्नै कटवा राखी सै पहला ही। छोरी गेल ना पड़ो, ठीक सै ना? आई समझ में? कर लो अपना अपना काम। काका, हाँ। थारी भी टिकट कटवा दोगे? हमारी कटवा दे, हम तो भाई उड़ै जा आवांगे मेला में। के कौन सा मेला लाग रहा है यो? ओ काका, मेला में कोनी भेज बाबू, ओड़ै कोई फायदा कोनी जाण का। क्या तो? कोई ना कोई ओड़ै फोड़ जाएगा टाट सी, रहने दे। हाँ, हाँ, ठीक। उड़ै खो जाओगे, सारी उम्र लड़ते रहोगे। चाय बना दे बढ़िया सी। हाँ। चाय बना दे वहाँ बढ़िया सी। देख ले स्याणी, आज मैं भीतर सोऊंगी। हाँ, कि मेरे तो सिराणा ही बैठूंगी। बस, कोई बात कोनी, अपना हाथ से पान सिराणा थोड़ी होया करै।